नमस्कार बंधुगण, जय श्री जगन्नाथ। आपण मानकु आम यूट्यूब चैनल को स्वागत। आज भिडियो रे आमे जानिबा 23 अगस्त 2026 रविवार दिन राशि चक्र रे थिबा 12टी राशि संपूर्ण राशिफल विषय। आज केउ राशि भाग्य चमकिबो, काहाकू मिली पारे धनलाभर सुजोग, कहार अटकी काम होई पारे संपूर्ण, केउ राशि को आज टिके सावधान रहिबाकू पड़िबो। प्रेम, चाकरी, व्यवसाय, परिवार एवं स्वास्थ्य सबु विषय आज आमे जानिबा। तेणु निज राशि सहित आपणक परिवार राशि को मध्य शुणन्तु। एवं जदि आपण महाप्रभु जगन्नाथ को मानती तो कमेंट बॉक्स रे जय जगन्नाथ बोली अवश्य लिखन्तु। प्रथम राशिटी हेउछि मेष राशि। मेष राशिर बंधु माने आजिर दिन आपणक पई मिश्रित रही पारे। सखाळु किछि जरूरी काम नै व्यस्तता आपणकर बढ़िबो। आपण जो काम को नहीं अनेक दिन धरी चेष्टा करुथिले सेथिरे आज किछि भल संकेत मध्य मिलिबो। चाकरी करुथुबा लोकंकु अधिक दायित्व मिली पारे। व्यवसाय रे पुराणा ग्राहकंक ठारु लाभ मिलिबो। टंका दृष्टिरु दिनटी ठीक ठाक रहिबो। हठात किछि खर्च आसी पारे, तेणु अनावश्यक खर्चरु दूरी रुहंतु। प्रेम जीवन रे साथींक सहित समय भलरे काटिबे। परिवार रे कहार साहाय्य आपणंकु मिली पारे। प्रतिकार रागरे आज कौनसी भी निष्पत्ति नियंतु नहीं। वृष राशि। वृष राशि पई आज धन एवं कार्यक्षेत्र रे भल दिन अछि। अटकी थिबा कौनसी टंका मिलिबार सुजोग रहिछि। व्यवसाय करुथिले नुआ ऑर्डर मिलिबो। चाकरी करुथुबा लोकंकु काम रे अधिक प्रशंसा मध्य मिलिबो। परिवार रे खुशीर वातावरण बजाय रहिबो। प्रेम संपर्क रे भूल बुझामणा थिले कथावार्ता मध्य रे समाधान करंतु। किंतु आज काहाकू अत्यधिक धार देवा पूर्वरु भल भावरे बुझंतु। आज आपणक पई शुभ रंग हेउछि धळा। मिथुन राशि। मिथुन राशिर व्यक्ति विशेषंक पई आज आपण नुआ योजना करि पारंती। कौनसी नुआ व्यक्तिंक सह परिचय आपणक कामरे उपकारी हेबो। चाकरी रे नुआ सुजोग मिली पारे। व्यवसाय रे जोगाजोग बढ़िबो। आज आपण कथा कहिबार शैली अन्यमानंकु प्रभावित करिबो। टंका तो आसीबो, किंतु सेही टंका आपणक खर्चरे मध्य बढ़ी पारे। प्रेम संपर्क रे भल कथावार्ता होई पारे। स्वास्थ्य रे अधिक चिंता न करी निजकु आराम दियंतु। प्रतिकार स्वरूप एका सांगरे अनेक काम न करी गोटे काम करिबाकू चेष्टा करंतु। कर्कट राशि। कर्कट राशि व्यक्ति विशेषंक पई आज परिवार दृष्टि दिनटी भल रहिबो। परिवारर कौनसी सदस्यंक ठारु भल खबर मिलिबो। घरे शुभ कार्यर आलोचना मध्य होई पारे। चाकरी करुथिले कामर चाप बढ़िबो, किंतु आपण काम को संभाली पारिबे। व्यवसाय आज बड़ निष्पत्ति नेबा पूर्वरु दुई थर भाबंतु। टंका दृष्टि दिनटी साधारण अटे। प्रेम जीवन रे भावना आपणकर बढ़िबो। साथींक कथा को आज भूल बुझंतु नाही। प्रतिकार स्वरूप परिवार सहित किछि समय निश्चय काटंतु। देखिबे दिनटी आपणकर शुभरे कटिबो। सिंह राशि। सिंह राशिर बंधु माने आज आपणकर आत्मविश्वास बढ़ी पारे। जो काम को नहीं भय करुथिले से काम को नहीं साहस पाइबे। चाकरी रे आपणक काम रे प्रशंसा मिलिबो। व्यवसाय रे नुआ सुजोग मिली पारे। आर्थिक भावरे दिनटी भल रहिबो, किंतु अहंकार किंबा अत्यधिक आत्मविश्वास ठारु दूरेकी रुहंतु। प्रेम जीवन रे आज रोमांटिक मुहूर्त आसीबो। परिवार रे आपणक मत को गुरुत्व मध्य दिया जिवो। आपणक पई प्रतिकार हेउछि निज सफलता सहित अन्यमानंकु मध्य सम्मान आज दियंतु। कन्या राशि। कन्या राशि पई आज कामर व्यस्तता अधिक रही पारे। अटकी थिबा कागजपत्र किंबा जरूरी काम आगकू बढ़ी पारे। चाकरी रे दायित्व बढ़ी पारे। व्यवसाय रे लाभ पई नुआ योजना करि पारंती। आज टंका संचय उपरे ध्यान देबा भल। प्रेम जीवन रे अधिक चिंता करिबाकू भूल बुझाबुझी होई पारे। परिवार रे साधारण परिवेश रहिबो। स्वास्थ्य एवं खाद्य आउ निद्रा प्रति ध्यान दियंतु। प्रतिकार स्वरूप छोट छोट कथा को नहीं चिंता करंतु नहीं। तुला राशि। तुला राशिर बंधु माने आज संपर्क और जोगाजोग भल रहिबो। पुरुणा बंधुंक सहित पुरुणा कथाबार्ता होई पारे। ता सहित आज केउठी न केउठी आपणकू गोटे बड़ सुजोग मध्य मिलिबो। चाकरी रे उच्च अधिकारींक सह संपर्क भल रहिबो। व्यवसाय रे ग्राहक आपणकर बढ़ी पारंती। टंका दृष्टि भल खबर मिलिबो। प्रेम जीवन मध्य खूब शांतिदायक रहिबो। अविवाहितंक पई नुआ परिचय आसी पारे।
ପ୍ରତିକାର ସ୍ୱରୂପ କାହାର ମନ ନ ଜାଣିଥାଇ ତାଙ୍କ ବିଷୟରେ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ବିଛା ରାଶି ଆଜି ଟିକେ ସାବଧାନ ରହିବାର ଦିନ। କୌଣସି କାମରେ ତରବର କଲେ ଭୁଲ ହୋଇପାରେ। ଚାକିରିରେ ସହକର୍ମୀଙ୍କ ସହିତ ମତଭେଦ ହେବ, ତେଣୁ ଶାନ୍ତ ରୁହନ୍ତୁ। ବ୍ୟବସାୟରେ ଟଙ୍କା ଲଗାଇବା ପୂର୍ବରୁ ଭଲ ଭାବରେ ଯାଞ୍ଚ କରନ୍ତୁ। ଅନାବଶ୍ୟକ ଖର୍ଚ୍ଚରୁ ଆଜି ବଞ୍ଚିକି ରୁହନ୍ତୁ। ପ୍ରେମ ଜୀବନରେ ସନ୍ଦେହ କରିବାରୁ ସମ୍ପର୍କ ଖରାପ ହୋଇପାରେ। ପରିବାରରେ ବଡ଼ଙ୍କ କଥା ଶୁଣନ୍ତୁ। ପ୍ରତିକାର ସ୍ୱରୂପ ଆଜି ରାଗ ନୁହଁ, ଧୈର୍ଯ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଶକ୍ତି ରହିବ। ଧନୁରାଶିର ବନ୍ଧୁମାନେ, ଆଜି ନୂଆ କାମ ଆରମ୍ଭ କରିବା ଭଲ ଦିନ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅଟେ। ଆପଣଙ୍କ ମନରେ ଥିବା କୌଣସି ପୁରୁଣା ଯୋଜନାକୁ ପୁଣି ଥରେ ଆପଣ ଆରମ୍ଭ କରିପାରନ୍ତି। ଚାକିରି ଖୋଜୁଥିବା ଲୋକଙ୍କୁ ଭଲ ଖବର ମଧ୍ୟ ମିଳିପାରେ। ବ୍ୟବସାୟୀରେ ଦୂର ସ୍ଥାନକୁ ନୂଆ ସୁଯୋଗ ମଧ୍ୟ ଆସିବ। ଧନ ଆସିବାର ରାସ୍ତା ମଧ୍ୟ ଖୋଲିପାରେ। ପ୍ରେମ ଜୀବନରେ ସାଥୀଙ୍କ ସହିତ ସମୟ ଭଲରେ କାଟିବ। ପରିବାରରେ ଆପଣଙ୍କ ମତକୁ ସମ୍ମାନ ମଧ୍ୟ ମିଳିବ। ପ୍ରତିକାର ସ୍ୱରୂପ ନୂଆ ସୁଯୋଗକୁ ଆଦୌ ବି ଆଜି ଭୟ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଦିନ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଦେଖିବ ଶୁଭଦାୟକ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ମକର ରାଶି ଆଜି ଆପଣ ପରିଶ୍ରମର ଫଳ ମିଳିବାର ଦିନ ଅଟେ। ଅଟକିଥିବା କାର୍ଯ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଧୀରେ ଧୀରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ। ଚାକିରିରେ ନୂଆ ଦାୟିତ୍ୱ ଯେହେତୁ ମିଳିବ, ତ ବ୍ୟବସାୟୀରେ ପୁରୁଣା କାମରୁ ଲାଭ ମଧ୍ୟ ହେବ। ଟଙ୍କା ସଞ୍ଚୟ କରିବାର ସୁଯୋଗ ରହିଛି। ପ୍ରେମ ଜୀବନ ଶାନ୍ତ ରହିବ। ପରିବାରରେ ଆପଣଙ୍କୁ ନେଇ ଭଲ ଆଲୋଚନା ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ଆଜି ଅନ୍ୟମାନଙ୍କ କଥାରେ ଆସି ନିଜ ଯୋଜନାକୁ ବଦଳାନ୍ତୁ ନାହିଁ। ପ୍ରତିକାର ସ୍ୱରୂପ ଧୈର୍ଯ୍ୟ ରଖନ୍ତୁ। ସଫଳତା ଆପଣଙ୍କ ନିକଟରେ ଆସି ନିହାତି ପହଞ୍ଚିବ। କୁମ୍ଭ ରାଶିର ବନ୍ଧୁମାନେ, ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ନୂଆ ଖବର ଆସିପାରେ। ଯେଉଁ କାମ ପାଇଁ ଅନେକ ଦିନରୁ ଅପେକ୍ଷା କରିଥିଲେ, ସେଥିରେ ଆଗକୁ ବଢ଼ିବାର ସୁଯୋଗ ମିଳିବ। ଚାକିରିରେ ଆପଣଙ୍କ ଯୋଗ୍ୟତାର ପ୍ରଶଂସା ହୋଇପାରେ। ବ୍ୟବସାୟୀରେ ନୂଆ ଗ୍ରାହକ ମିଳିପାରନ୍ତି। ଆର୍ଥିକ ଭାବରେ ଦିନଟି ଆପଣଙ୍କର ଭଲ ରହିବ, କିନ୍ତୁ ଅନାବଶ୍ୟକ ନିବେଶରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ପ୍ରେମ ଜୀବନରେ ପୁରୁଣା ମତଭେଦ ମଧ୍ୟ ଦୂର ହୋଇପାରେ। ପରିବାର ଖୁସିରେ ରହିବ। ପ୍ରତିକାର ସ୍ୱରୂପ ନିଜର ଲକ୍ଷ୍ୟ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ସହିତ କେବେ ଆଲୋଚନା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ମୀନ ରାଶିର ବନ୍ଧୁମାନେ, ଆଜି ଆପଣଙ୍କ ମନର ଆଶା ବଢ଼ିପାରେ। ପୁରୁଣା ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ପାଇଁ ନୂଆ ରାସ୍ତା ମଧ୍ୟ ମିଳିବ। ଚାକିରିରେ ଭଲ ଖବର ମିଳିପାରେ। ବ୍ୟବସାୟରେ ଲାଭର ସୁଯୋଗ ମଧ୍ୟ ରହିଛି। ଅଟକିଥିବା ଟଙ୍କାକୁ ଆଜି ଫେରି ପାଇବେ। ପ୍ରେମ ଜୀବନର ଭାବନା ଆପଣଙ୍କର ବଢ଼ିବ। କୌଣସି ପୁରୁଣା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଠାରୁ ଯୋଗାଯୋଗ ମଧ୍ୟ ଆସିପାରେ। ପରିବାରରେ ଶାନ୍ତି ରହିବ, କିନ୍ତୁ ଆଜି ଅତ୍ୟଧିକ ଭାବୁକ ହୋଇ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ପ୍ରତିକାର ସ୍ୱରୂପ ନିଜ ମନର କଥାକୁ ଶୁଣନ୍ତୁ। ନିଷ୍ପତ୍ତି ନେଲାବେଳେ ବୁଦ୍ଧିକୁ ମଧ୍ୟ ସାଥରେ ଆପଣ ରଖନ୍ତୁ। 23 ଅଗଷ୍ଟ ବିଶେଷ ଭାବରେ ଯଦି ଆମେ କହିବା, ଭାଗ୍ୟ ଆମକୁ ସୁଯୋଗ ଦେଇପାରେ, କିନ୍ତୁ ସେହି ସୁଯୋଗକୁ ସଫଳତାରେ ପରିଣତ କରିବା ଆମ ହାତରେ। ତେଣୁ ଆଜି କୌଣସି ଖରାପ ଖବରକୁ ନେଇ ଭୟଭୀତ ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଭଲ କାମ କରନ୍ତୁ। ବଡ଼ମାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ନିଅନ୍ତୁ। ମହାପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରନ୍ତୁ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣଙ୍କ ପାଇଁ 23 ଅଗଷ୍ଟ 2026ର ଏ ଥିଲା ରାଶିଫଳ। ତ ଆପଣଙ୍କର ୟା ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ରାଶି ଆମକୁ କମେଣ୍ଟ କରିକି ନିହାତି ଜଣାନ୍ତୁ। ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ସମସ୍ତଙ୍କ ଜୀବନରୁ ଦୁଃଖ ଦୂର କରନ୍ତୁ। ଘରେ ସୁଖ, ଶାନ୍ତି, ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ, ସମୃଦ୍ଧିରେ ଭରି ଦିଅନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଲେ ଲାଇକ୍, ସେୟାର ଏବଂ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ମଧ୍ୟ କରନ୍ତୁ। ଜୟ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ।